ସେ ଟୋକାର ଆଜି ବର୍ଥଡେ ସେ ଦିନ ସାରା କୁଆଡେ ଯାଇଛି ରିପୋର୍ଟ ଗର୍ଲଫ୍ରେଣ୍ଡ ନେଇ ବୁଲିବାକୁ ପଳେଇଥିବ। କେଜାଣି କଣ ହେଇଛି କେଜାଣି। ସେ ପୋଖରୀ ପାଖରେ କଣ ଖସଖସ ହଉଛି? ନୂଆ ବର୍ଷା ପାଣିରେ ମାଛ ଉଠେଇଛନ୍ତି କିରେ? ଚାଲ ଚାଲ ଦେଖିଆ ଚାଲୁ। चल चल चल। और अभी तो रुको। अबे साला आज तो बर्थडे गाँ सारा टोका तते समस्त खोजुचନ୍ତି तू एठी पोखरी मुळे आके लुचि के एका एका केक काटी खाउछु। हे पाटिगोना ए गाँव जी माने से सब पार्टी मागी मागी मो जीवन खाइबे। आ तुम आइयो दियो नियो खने खने खाइबे पछे कागु कोना। तू एडी की कंजूस म किछु उस्तलु। हैप्पी बर्थडे।